राउर सब मन के जोहर, राउर सब मन के स्वागतम जानत ही हमनी के यूट्यूब चैनल में। तो आज हमने आई चुकी हमनी के ठाकुरबाड़ी 9 नंबर लाइन। तो हियाँ हमनी के देखा था राउर मन जे हियाँ माने पीछू दिखे डांस चला था हमनी कैमरा हमनी के मजा आहे साई जितेन कुजूर धलापदम ढूंढिया बस्ती के लागे रंगापाड़ा ढूंढिया बस्ती के बोलने भी होला यशवंतपुर जिला के। तो यही हमनी के उरांग जात के भीतर एकदम माने अरे लगे हमने के सुनील बारला, अरे लगे हमने के डुबडुबी के मंटू खोया, शेषा के अनुप कुजूर, अनुप ताती, और हमने के यूट्यूबर चैनल हमने मालीजान से हका ही शिवा नाइक, और हमने के बरजोली के याकूब किस्पोटा डांगोरिया। लगे हमने के पिंटू बाघर खोखरे सदस्य और बहुत कामे काजे हमने के सहयोग बढ़ाए। रखो सारुल पूजा कर कमेटी मन आहन या कमेटी मन आहन उमन से हमने पूछबे मना सारुल पूजा के विषय में अगर केखन से कारण और की कौन से कारण ओकर विषय में। तो सबसे पहले हमने सबके जोहार जला और welcome करबे हमने के चैनल में। तो जोहार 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 जय धर्म जोहार जय धर्म जय धर्म जोहार जय धर्म जय धर्म तो सबसे पहले हमने किसमान क्वेश्चन पूछबे सारुल के विषय में लेके। तो रौरमान रेडी है? तो हमने पूछने वाला ही माने जे ई हमने के ठाकुरबाड़ी 9 नंबर लाइन में जे सारुल पूजा माने केखन से पाते ना, तो केखन से पाते ना ओकर विषय में थोड़ा बता दिले भालो दादा और संगे नामटा भी बता दिले। मोर नाम लगे बिरजू उरांग और मैं रंगापाड़ा आंचलिक कुड़ुक उरांव साहित्य सभा के प्रेसिडेंट लगो सभापति और हमने 2022 से हमने शुरू करी सारुल पूजा करे 2022 तो माने 2 बছर होते 2 बছर होते। तो हमने आरेकटा पूछने वाला ही माने सारुल पूजा माने पाते कर माने केखन से सोचला राउर मान और माने केखन से माने मिलाला जे हमने ई बुसुटा के फील्ड में आनबे। पहले तो हमने शायद घरे घरे करत रहे होय ने, तो माने केखन फील्ड में आनबे ओकर बारे में केखन से सोचला बता ये तो है हमने के पहला बार है के हमने फील्ड में आना फील्ड है ना, ओकर आगे कहां करत ओकर आगे हमने घर घर में करत रहे, गांव में करत रहे ऐसे में। तो एखन हमने कुड़ुक साहित्य सभा के अंतर्गत में हमने के कार्रवाई के करा थी और रंगापाड़ा आंचलिक में हमने पहला बार एटा हमने मंच में आए नहीं। और हमने के थोड़ा माने सारुल के विषय में बहुत मानुष हैं बहुत इरकन माने बहुत नहीं जाने ना माने सारुल माने कि सारुल परब just at least मैं जहाँ से बिलोंग करो ना वहाँ माने सारुल पूजा हमने के रुदगे नहीं करना करे ना किसमान आहन घरे घरे करे ना ओटा माने घरुआ पूजा हिसाब से करे ना मुर्गी सुर्गी पूजा करे ना बारू। तो सारुल पूजा माने की ओकर बारे में क्या बता पारे माने भाल रहे सारुल जिला समिति के नामटा बता। मोर नाम इमानुल कुजूर, सोनितपुर जिला कमेटी के कुड़ुक साहित्य सभा के वाइस प्रेसिडेंट लगो। तो सारुल माने पूजाटा माने की लागे और सारुल पूजा की खातिर करे के लगे ओटा थोड़ा बता दिले। ई सारुल परब लगे। लेकिन ई पाराब के संगे हमनी के पूजा विधि भी शामिल है। और पाराब की लगे हमनी जेटा विवाह शादी संस्कार जेटा होएला, ओहे रकम इटा भी एकटा शादी संस्कार लगे। और ई शादी संस्कार बहुत एकटा शक्तिशाली, दुनिया के शक्तिशाली जे रकम सूरज और धरती के बीच में ई शादी होएला। और इस शादी में बस अपना समझौता से अपना अपना जगह में रहे ना। और धरती माँ के अपन संतान आहे और वो संतान में हमनी भी लगी। तो मूल उद्देश्य यहेटा लगे कि सूरज और धरती के विवाह परब। हाँ। তো हमनी এখন আরেকটা বাত জানবই, মানে যে সারুল পূজা কোনো দেবী দেবতা বা কোনো এজার সঙ্গে পূজা হইল নাকি? নহয়, सारुल पूजा प्राकृतिक पूजा लगे। এটা हमनी के যেরকম हमनी आदिवासी बोले, हमनी सारना যেরকম हमनी बोले, सारना মানে हमनी प्राकृतिक পূজারি লাগে। মানে हमनी কোনো দেব এরকম মানে মূর্তি পূজা নহয়। আর हमनी গাছ ব্রিজ हमनी के যেটা यहाँ देखे पाबा, आज हमनी करम करले करम डाला, आज हमनी सारुल के गाछे हमनी यहाँ लगाही, जेके हमनी सारुल फूल बोले लोके, और हमनी ओके पूजा अर्चना करेल। और जहाँ तक मोर जानकारी है, हमनी এটা একটা নাওয়া খাই, মানে এখান যেরকম নতুন নতুন আম্বা ফল ফুল মূল যে কোনো নয়া নতুন বস্তু होत है, तो के हमने ग्रहण करके आगे आस्ते हमने माने वो गाछ वृक्ष के, प्राकृतिक के हमने पूजा अर्चना कर, ओके सब अनुमति लेल, सेकर पीछे हमने खुआ बुआ स्टार्ट करेल। और এই सारुल से একটা हमने के নতুন মানে साल केरो आरंभनी होल माने। তো বহুত বহুত ধন্যবাদ দাদাকে। তো हमनी এখন पूछने वाला ही माने जे এই सारुल पूजा में माने जी पुजारी है, तो पुजारी है ना, हाँ, जब मन पूजा करें नहीं तो हाँ तो हाँ तो क्या लगे पूजा पाहन गिला आगू दिगाले थोड़ा भल रहे। लगे एतवा मुंडा हमने के स्थानीय पाहन लगे। की नाम बोले? एतवा मुंडा हमने के स्थानीय पाहन। तो तोদের पाहन लगे ने पूजा रे? हाँ, हमनी। तो माने ई पूजा में माने की वस्तु से माने पूजा होला, थोड़ा पब्लिक के थोड़ा बताए तले भल रहे। माने हमनी जैसन हिंदू मन में जिगला पूजा करने बूट मूंग नारियल कोला देना है नहीं, तो हमनी के आदिवासी में की दे के माने पूजा करना, ओकर बारे में थोड़ा बता दिले भल रहे। हमदर बूट मूंग जे कुछ भी लगल, कोला तांबुल पान सिरनी बतासा सबटा हमनी के गाखीर साखीर लेके दूब घास बेल पतई इगला सबटा हमनी के लगल। तो पूजा में माने और किसुमान मैं देखो माने किसुमान घरे माने पूजा करले मुर्गी लागल, तो यहाँ मुर्गी लागल नहीं? मुर्गी हमनी नहीं चराही नहीं कर तो मैं जोनटा बोला थो तो एखान जोनटा मोर एखान घर और मोर एखान गाँव एखान लाइन, तो हिसाब से मैं एक मोके पानी के हिसाब बनाएन। तो एगला वस्तु जोनटा लगे फल डल कर पूजा होल और फल कर एक माने गाछ के एक हमनी के सारुल एक गाछ, तो ओइटा हमनी के देखाहेन आगे दिने नाना नानी सबे नाना सबे देखाहेन जे बेटा ई वस्तु तो करे लगी और ई फूल नहीं होला से कभी जे पूजा जे वीर बिरसा मुंडा के पूजा এটা लगे, এটা सारुल लगे, ई फूल आने के लगी गाँव से हले से এই পূজাটা হই। আর এই কে গাছটাকে ডাইল একটা ফল একটা ফুল একটা নাই আনিক পারবে, তো তুই কোনো বস্তুটাকে তুই করে আর আসতে সেদিন সারুল পূজা নাই হলা, মানে ফুল ফুল লাগি এই গাছটাকে ফুলটাই हमनी লাগি। तो এটাই মুখে बताए के जाए जे तुई जितना घर में कुछ भी कर, माने आगे दिन से तो अपना अपना घर में कामटा करात रहेन। तो एखान हमनी के एखान समाज और गाँव जे सब कोई मिल के जे माने এটা डूब जाए रहे, এটা आगे से शुरुआत रहे, माने आगे तो नहीं करे पारलेन न एगला। तो एखान और एगला वस्तु आलेक लाहे लाहे से চেষ্টা করলেন সেটা করকে সেটার পিছে এই বস্তুটা আলেক जे सब समाज के सामने में करे लगी अपन घर के अपन पूजा लगे और एखान राज्य में जोनटा पूजा होई तो सब देखे पड़ेन और सबे कोई जानेन ने सारुल गाछ जे की लगे। हाँ तो एगला तो मुखे बोल रहे एक दिन, तो मैं जाने परन इतनेटा तो मैं सारुल पूजा तो मैं भी घर में करात रहो, तो एखान राज्य में नहीं कि रहन तो मैं एकले में किरकम करे पारबो। तो এই বস্তুটাকে मैं जाने पारलो जे एखान राज्य में सब कोई जाने पारलेन बताए, तो এই বস্তু सब कोई के माने এই फल डल से और फूल और गाछ लागे ओकर लेके हमनी आज वीर बिरसा मुंडा के मैं नमस्कार करब। तो बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। তাৰপিছত हमनी सामने केटाমান दिदी हन, उमन से हमनी पूछबै माने जे सार पूजा में माने यहाँ माने की संस्था माने सार पूजा से बोला बोला। हमनी बोली माने एखन घरे घरे सब कोई अपन अपन घरे घरे करत रहेन, तो हमनी सोचली घरे जन तो घरे के रहन सब बेन काहे उसो तो मुर्गी सुर्गी देन न घर में, तो एखन बाहरे जगह के बुझल थे मुर्गी संग ना देना बोललेन, तो फल डल देबा, काठा रामबा, खीरा देबा, तांबुल पान देबा बोललेन, तो उतने के हमनी करत ही आरो। तो सारुल पूजा में आके मजा लगली यहीं है नवंबर लाइन नहीं तो माने और हमनी हन हमनी के पीछे दिख गया हन के जन उमन से हमनी पूछबै माने। तो सारुल पूजा के जे माने पूजा में की लागेल उरकम पूछले तो मैं ओके स्पष्ट माने क्लियर करा था, माने उरकम किबा विशेष नहीं लागेला हमनी के सारुल फूल लागेला और हमनी के नतुन जे फल मूल लगे माने कठारा है, खीरा है, आंबा है, तो हमनी जे एखन नतुन जे जे फल मूल हो है उगलाई के है हमनी पूजा अर्चना करेला चढ़ाइला, माने एरकम कोनो माने दोसरा सा चीज नहीं लागेल हमनी प्राकृतिक पूजा लगे से आस्ते माने ओहे गिले लागेल हमनी के जे फल मूल गिला लागेल, कठा डौरा है, आंबा के डौरा है, सारुल गाछ है, तो शेर को माने ओहे फल मूल आना है माने यहाँ माने और उगलाई के पूजा अर्चना कराला है। तो हमनी और एक लास्ट क्वेश्चन माने लास्ट क्वेश्चन, तो हमनी के इटा माने हमनी के झारखंड के बहुत धूमधाम से माने ना, मैं देखो यूट्यूब में देखो, तो हमनी के आसाम में भी एरकन माना के लगी कि नहीं लगी? माना के लगी, बहुत जोरदार लगी, हमने कोशिश जारी भी करी, यही कोशिश में हमनी के मंच में आए नहीं और मंच में आए नहीं कल के सारुल पर पहले हमने के दादा पुरखा समय करात रहले, लेकिन एखन बीच में हमने के छोड़ाई जाए रहले सेकंड, लेकिन हमने साहित्य सभा के से के हमने सब गांव में एक जागरूक करे के लगिन हमने चेष्टा करा थी और सब गांव जखन जागरूक हो जाए अखन आस्ते आस्ते हमने मंच में आली, आस्ते आस्ते बृहत्तर एरिया में भी हो सकेला, जिला भित्तिक में भी हो सकेला, स्टेट भित्तिक में भी हो सकेला। तो बहुत बहुत धन्यवाद। और एक बात क्वेश्चन है, और एक क्वेश्चन जे मैं जखन यहाँ फर्स्ट टाइम आलो ना मोके जे सम्बर्धना जनालन सेकर मोके सारुल फूल लगालन कान में और होली भी लगालन नहीं, तो माने होलीटा काहे लगालन ओकर विषय में थोड़ा बता दिले भाल रहे, क्या बताई के विषय में? हाँ जोहार, मोर नाम महेंद्र उरांग लगे। तो ये सारुल के विषय लेके रंग के विषय लेके थोड़ा टा मैं बोले चाहता हूँ, कारण देख हमनी प्रकृति के पूजा लगी पुरखों दिन से करते हैं और हमनी सब कोई लगी झारखंडिया, ये जितना भी प्रदेश में आई हमनी सब रांची प्रदेश उत्तर महाप्रदेश के जितना कोई हमने उड़ीसा तुड़ीसा के जितना कोई यहाँ हमने बकोबक करते हैं, गति के एखन हमने यहाँ सब इस धरती के एक परिवार हो के आई, तो से हिसाब से आज हमने जी कोनो एखन शादी विवाह हिंदू में चलने से फूल चढ़ाना मांग भरेना, तो उसी तरह उसी प्रकार से हमने आज गाछ के हो चाहे फल के हो उके फूल मूल दे के आज फूल भी चढ़ाही सिंदूर भी लगाही और उके आराधना कर आराधना करके हमनी भी लगाही और दूसरों के लगाही। तो इकर में एरकम बात होले कि होली डे कहाँ लगालूँ, तो फूल बोला वस्तुटाई रंग लगे, तो एखन जवान युवती के लिए सब कोई के सिंदूर नहीं भी चलल और ख्रिस्टान हिंदू मुस्लिम सब एगला नहीं भी पिंधन हमने के बीच में तो सब है ना, तो इसीलिए होली के जेटा रंग वो तो सबे ग्रहण करे पारे ना, तो इसीलिए ये होलीटा सब कोई के दे के संतुष्ट करा है। और हमने जेगला मूल मूल विशिष्ट व्यक्ति हैं जेगला वैज्ञा हैं जेगला हिंदू खातित्व माने घर दुरा में करे ना वो सिंदूर व्यवहार करे ना, सिंदूर तो फूल लगे और वो फूल के चढ़ाई के हमने अपन प्राकृतिक के पूजा करेला, सेवा करेला, आराधना करेला और हमने प्राकृतिक के खुश रखे खोजिला और उस खुश में हमने हो जाते हमने के परिवार देश दुनिया खुशल रही बोल के हमने चिंता सोचा करके ये प्राप्ति के मानेला। बहुत बहुत धन्यवाद, बहुत भाल मैसेज दिले, एटा विषय में मैं थोड़ा गम पाई गलो। और हमने पूछने वाला है सारुल के विषय में, तो सारुल माने पूजा करले माने दादा दादा एक जना है मोर पीछे दिखे, तो दादा जोहार जोहार, तो माने सारुल पूजा करले माने की ठानी लागेला और की माने गाछ के लेके माने पूजाटा करल जाला, ओकर बारे में थोड़ा बता दिले भाल रहे। हमनी के यहाँ सारुल पूजा बोले गेला हमनी के जितना फल डल माने यहाँ हमनी के जोन ठानी लगल हमने सारुल एक नंबर हमनी के सारुल ठानी लगल, आम ठानी लगल, पीछे कटहल एटे, हाँ ओइगला लगल। बहुत बहुत धन्यवाद। और हमनी के हन के बड़मा मन हन दीदी मन हन ओमन से हमनी पूछबे माने, तो सारुल पूजा में आई के माने की कोन माने लागले? भाले लागले, ভাল लागले, ভাল लागले हमनी के निजा। हां ভাল लागले। तो हमनी के जात के बचाए के लगिन, हमनी के जात के माने पहचान दे के लगिन, हमनी के किसिमन पूजा है, किसिमन कल्चरल है, उमन के हमनी के अगुआते आने के लगी, तबे जाए के हमनी के कल्चरल गिला के हमनी आगू दिखे देखे के पारबो। तो इतने में हमनी रौर सबसे विदाई मांगत थी और जोहार जाना थी। जोहार, जोर से बोल दो जोहार। जोहार। तो हमने के बीच में हमने के एक फादर है, तो फादर से हमने जानबे किस्मन, तो हमने हिंदी में ट्रांसफर कर दिए एखन कि हमने थोड़ा हिंदी से बात करबे। तो फादर नमस्कार। नमस्ते। तो फादर हम आपसे पूछना चाहते हैं, मतलब ये जो सारुल त्यौहार जो है हम लोग के यहाँ पे धूमधाम से मनाया जा रहा है ठाकुरबाड़ी 9 नंबर लाइन में, तो मतलब सारुल आदिवासी का मतलब दो टुकड़ा है, हाँ, एक हिंदू कम्युनिटी का है, एक क्रिश्चियनिटी कम्युनिटी का है, तो मतलब दोनों कम्युनिटी यहाँ पे आके अपना कल्चरल को है वो दिखाना चाहिए कि नहीं चाहिए? ज़रूर दिखाना चाहिए, क्योंकि ये आदिवासियों का त्यौहार है और आदिवासी जब हम कहते हैं तो ये धर्म से हमको अलग नहीं करता है। ज़रूर बहुत पहले मिशनरी लोग आए और बहुत सारे लोग क्रिश्चियन बन गए, उसी में से बहुत सारे लोग हिंदू भी हैं, उसमें से बहुत सारे लोग अन्य लोग हैं, लेकिन जब हम आदिवासी कहते हैं तो ये सारे लोग एक साथ आते हैं और इसलिए आदिवासियों का त्यौहार है तो इसे सबों को एक साथ मिल करके मनाना चाहिए। और बहुत सारे लोग हैं, मतलब उन लोगों का नेगेटिविटी रहता है, मतलब वो लोग सोचते हैं कि हम हिंदू है, वो लोग मुंडा त्यौहार उरांग है, ये लोग क्या क्या करता रहता है, हम तो उन लोग से कष्ट अलग है। तो मतलब जो आदिवासी का ही लोग है, कुछ अलग अलग समाज के लोग हैं, हम समाज का नाम नहीं लेगा, लेकिन वो लोग इस तरह से सोचता है, तो वो अच्छा सोचता है या कि नेगेटिविटी है? समझदारी की ज़रूरत है। आदिवासी मतलब सब आदिवासी ही हैं। हो सकता है धर्म के कारण हम लोग इधर उधर हो गए, अलग अलग धर्म मानते हैं और ये हमारा संविधान अधिकार देता है, कोई भी धर्म को हम मान सकते हैं, लेकिन हमारा जाति कभी अलग नहीं होता है। हम उसी टाइटल को लेकर के जाते हैं, टाइटल से ही हमारी एक पहचान होती है और इसीलिए सब आदिवासियों को यही त्यौहार के माध्यम से एक साथ लेकर के आता है, इसलिए सबों को मनाना चाहिए। ये बात नहीं है कि ये लोग क्रिश्चियन लोग मनाते हैं कि ये लोग हिंदू वाले आदिवासी मनाते हैं, कि कभी कभी लोग नहीं समझ पाते हैं और इस तरह से हम लोगों को विभाजित करने का प्रयत्न करते हैं, लेकिन हमेशा याद कीजिए ये त्यौहार आदिवासियों का है और सारे लोगों को एक साथ मनाना चाहिए। अच्छा लगा हमें सुन के। इस तरह के नेगेटिविटी को सोच में नहीं लाना है। हम आदिवासी हैं, हमारा ब्लड में जो है आदिवासी का खून है। हम लोग का जो धरती आबा लोग जो हमने दिखा के गया है, मतलब जो त्यौहार हम लोग का पूर्व पुरुष लोग दिखा के गया, जो त्यौहार हमें करना चाहिए, जो सरना बोलते हैं, सरना धर्म का जो है या सारुल पूजा, वो हमें करना ही चाहिए। तो बहुत बहुत धन्यवाद फादर को। बहुत बहुत धन्यवाद और जोहार। Thank you father. All the best. त्योहार मना रहे हैं तो मेरे सभी भाई और बहनों, समाज देने के लिए और हमारी इन आवाजों को सुनने के लिए, सारुल के बारे सुनने के लिए ये मेरे लिए नहीं था, ये हम सबों के लिए था। और आज जब हम मना रहे हैं तो सुन करके सबों के अंदर में दिल में खुशी होना चाहिए और उसे हम अपना करके लेके जाए और ये प्रण लेकर के जाए कि हम इसे आने वाला साल और बेहतर ढंग से और जोरदार उसको मनाएंगे और लोगों को भी हम निमंत्रण देंगे। और आज के इस शुभ अवसर पर हमारे बहन हमारे लिए पूजा किए, समाज के लिए पूजा किए, उनको भी मैं बधाई देता हूँ, धन्यवाद देता हूँ और इतना ही कह करके मैं आप सबों को धन्यवाद और एक बार जोहार। मतलब जे सारुल पूजा में आके मन के कैसन महसूस होते बा, की अनुभव करत हन? तो हमने सामने एक दादा है, दादा तो हमने सामने एक दादा है, तो दादा माने हमने के बहुत जगह में माने सारुल पूजा नहीं करे ना, तो माने सारुल पूजा करा लगी न नहीं कराटा ভাল न करे लगी बा की परिस्थिति में नहीं, बहुत जगह है जिसको हमने के एरिया में नहीं करना सारुल पूजा, कौन दिन सुनियो नहीं, तो माने करे लगी नहीं पब्लिक। मैं सारुल पूजा के उत्सव के सबके मैं वो लोग जाते है और मैं एटाई बोले चाहते हैं जे सारुल पूजा करे लगी एटा हमनी के उरांव कुड़ुक के जातीय उत्सव लगे और प्राकृतिक उत्सव लगे। गतिके हमनी के प्राकृतिक जितना भी प्रेमिक है हमनी के सारुल पूजा करे के लिए खूब दरकार और इतने बोल के मोर सब वक्तव्य समाप्त करते हैं। बहुत बहुत धन्यवाद दादा के। तो हमनी के सामने are के जन माने उमान के भी पूछबे हमनी जे माने सारुल पूजा में आए के की अनुभव कराथन उमान, तो आवा तो हमनी सामने एक माने बड़बा है, तो बड़बा से हमनी पूछबे जे बड़बा सारुल पूजा में आए के की महसूस होता माने केरकम लागो? सारुल पूजा तो এটা बहुत माने हमनी के परंपरा लागे और हमनी के उरांग कुड़ू संग कर लागुन माने बहुत ऐतिहासिक माने आदिम युग से चला है, तो इके हमनी मानने के बहुत प्रयोजन और आगे दिनों हमनी मानते रहा और इसने हमनी के राजहुआ होक व्यक्तिगत होक सारुल पूजाटा चलते थाकी। हमनी सारुल पूजा के बहुत मजबूत से कार्य के लिए चाहो थी। बहुत बहुत धन्यवाद दीदी मान नहीं बोलबे ना। तो सारुल पूजा में की सारुल पूजा में की लागल? भाले लागलै, बहुत भल लागल जाति के उत्सव। तो बहुत बहुत धन्यवाद हमनी के सुंदर से जवाब दिलन। तो हमनी के सामने माने केटा मन आरो अथी हन दीदी गिला बहन गिला हन, तो उमान से पूछबे सारुल पूजा में के की लागल? भाले लागल। तोरा के की लागल? ভাল लागत है। ভাল लागल ना। बहुत बहुत धन्यवाद। और हमने आगू दिखे हन तो संगे उनके डांस चलत है और मन देखा था उनके डांस चलत है, हमने डांस के संगे संगे हमनी के सामने केटा मन दीदी हन, तो उमान से सबसे पूछबे दादा जोहार। जोहार। सारुल पूजा में की लागल? भले लगता है। बड़मा जोहार। जोहार। सारुल पूजा में की लागल? बढ़िया लागले। बढ़िया लागल। तो खाना मन खाला ने? खाली। हां। तो हमने के सामने केटा मन दीदी हन उमान से भी पूछबे दीदी जोहार। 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 तो सारुल पूजा में की लागल? भले लागले, बाल लागत है। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। ठाकुरबाड़ी में ठाकुरबाड़ी सारुल पूजा में आए के की लागल? यहाँ आए के बहुत भाल लागत है। भाल लागल एकदम सबसे भाल लागल, रीति रिवाज नियम कानून सबटा भाल। खिचड़ी हमनी के आदिवासी के एक कल्चरल लागे माने हमनी के आदिवासी के एक पूजा लागे। हां करे के लगी। तो दीदी करे के लगी सारुल पूजा। हां साल साल एरकम ভাল से करे के लगे और सारुल पूजाटा। तो दीदी बहुत ভাল बात बोले, तो बहुत बहुत धन्यवाद दीदी के। बड़मा जोहार। जोहार। तो सारुल पूजा में आई के माने कर को लागल? ठीक है लागल। ठीक है लागल। हां। तो हमनी सामने are के जन माने उमान से पूछबे नहीं भगावा। जोहार जोहार। जोहार। कोनो नहीं पूछबे दियो। जोहार माने सारुल पूजा में के लागल? भाले लागल। भाले लागल ना। ठीक है दे माने फर्स्ट टाइम न लास्ट करे ना कोनो बात नहीं के। तो हमनी और किसमान बहुत बेलेग बेलेग हन भौजी मन आए नहीं दीदी मन अनुमान से पूछबे। तो जोहार भौजी। जोहार। तो सारुल पूजा में आए के माने कैसन लागल? सारुल पूजा में के भाल लगाते नाचाते डेगाते। तो बहुत बहुत धन्यवाद। हम सामने एक माया है, माया जोहार। जोहार। तो माया का नाम? जैकलिन वाला। किबे बारला? आर्लिन बारला। जैकलिन। जैकलिन बारला। यहाँ के किरको लागत? मजा लागत। मजा लागले। और ठीक है ते हमने के माया के। तो हमने के यहाँ के जन मन है। भाई मन भी हन, तो भाई मन से भी किसमान ओपिनियन लबे। तो भाई जोहार। जोहार। तो सारुल पूजा में आए के माने की मजा सारुल पूजा करे के लगी नहीं लगेगी। तो हमने के सामने एक बड़मा है, तो बड़मा जोहार। जोहार जोहार जोहार। बड़मा का नाम लक्ष्मी बारला उरांग। तो हमने के माने गांव गिला में किसमान जगह में सारुल पूजा नहीं करे ना, तो करे लगी कि नहीं लगी? करे लगी, करे लगी। करले माने ভাল হয় हमनी के এখন। हाँ हाँ हमनी के आदिवासी के এখন এটা তো आगे दिन से बुढ़ा बुढ़ी गिला कोई लगा है नहीं, ओहले करे लगी हमनी करबो, हमनी जानबे होले छेना पुना गिलाও जानबे नहीं, ওটাই ওতনে। हमनी के पिछु दिके आरेकटा बड़मा है, तो बड़मा से पूजा माने सारुल पूजा में आके की লাগে? ভালে লাগলে সারুল পূজা দেখি के। এখন ধর এটা তো হাঁদের তো आगे पूर्व काल से धर मानाई जायला और ओकर राजी इतना डांगर करली जे ভাল लागले कारो। हाँ। बड़मा के घरटा हांदर मालन पोखरी ऊपरम ना लगाओ। ठीक है, बड़मा का बहुत बहुत धन्यवाद। मैं आज जोहार जोहार बोले, जोहार बोल। जोहार। मैं का नाम पर तो आगे के किरको लागल मजा लागल, मजा लागल। ठीक है, तो हमने सामने और केटामान दीदी हैं, तो दीदी मान से भी हमने पूछबे जे दीदी जोहार। जोहार। तो माने सारुल पूजा में आके किरको लागल? बहुत बहुत ভাল लागत है। बहुत ভাল लागत है ना? हां। तो माने सारुल पूजा गांव गांव में करेक लगी? करेक लगी, गांव गांव में करेक लगी। तो माने सारुल पूजा काहे करेक लगी ओकर बारे में थोड़ा बोले पारबे नहीं? तो हमने हमने एक आयो है, आयो के पूछबे हमने जे माने गांव में सारुल पूजा ए बर आयो इधर आवा कोनो नहीं कोनो। तो माने सारुल पूजा में आके किरको लागल? हां सारुल पूजा में आके किरको लागल? ओ बहुत मजा लागलै। मजा लागलै। हां। तो माने आए के सारुल पूजा के देख के। राउर के घर कहाँ है? हमनी के हाथीबाड़ी चाय बगीचा। हाथीबाड़ी से है नहीं? तो माने यहाँ सारुल पूजा में आके बढ़िया लागत है ना? बहुत मजा लागत है। बहुत मजा लागत है ना। तो हमने सामने आरेकटा बड़मा है, ओके हमने पूछबे जे माने ओके सारुल पूजा में किरको लागले। तो बड़मा जोहार। हाँ जोहार। जोहार। तो माने सारुल पूजा में आके किरको लागल? भाले लागत है। आगे दिन माने कहूँ सारुल पूजा देख रही ना? नहीं देखे रही। ये फर्स्ट टाइम। हाँ। तो बड़मा के बहुत बहुत धन्यवाद जे यहाँ हमने के फर्स्ट टाइम माने सारुल पूजा देखले। तो हर हमने के आदमी के ओपिनियन लेबे जे माने सारुल पूजा में आके मन के कैसन लागत है, की महसूस करत है। तो हमने के यहाँ दीदी के लाइन, तो दीदी जोहार। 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 और दीदी के नाम? सोनाली कोइरी। बबीता उरांग। तो सारुल पूजा में आई के माने किरको लागत? ভালে লাগলে। हाँ। आगे दिन कहूँ सारुल पूजा देख? नहीं नहीं देखी रे, फर्स्ट टाइम देखছি। हाँ फर्स्ट टाइम। हाँ आगे दिन कहूँ सारुल पूजा देख? नहीं देखो। तो देखी रे अंदर करे। अंदर करे करेन। करे कहाँ करे? हाँ कहाँ के लगी घर? हाथीबाड़ी। हाथीबाड़ी ने। ठीक है। तो दीदी जोहार। की है? जोहार। जोहार जोहार जोहार। तो हमने पूछबे माने सारुल पूजा में आए से माने किरको लागले? भाले लागले, भाले लागले। नाम किला बता दे थोड़ा। भाले। मोर नाम लगे सिमरम पर। मोर नाम लगे बिना उरांग। तो बहुत बहुत धन्यवाद हमने के सुंदर से जवाब देख ले। हां तो दादा सारुल पूजा में किरको लागल? मजा लगा दे। नाम की लगा? जोनास। है जोनास की लमका। और है माने देखनो नाम बताले टाइटल पूरा बताबे माने। तो हमने सामने आरे केटामान दादा हैं, एकजन तो हीरो रकल लागत এখন पूछबे ओके हम हीरो। तो सबसे पहले जोहार। जोहार। मोर नाम शुक्रा खदाल। शुक्रा खदाल। नाम? जोहार। मोर नाम रोशन नाग। जोहार। मोर नाम परेश गौड़। तोर घर कहाँ था? मोर ठाकुरबाड़ी नर मैना जिले। यहाँ के लगे? हां मैना जिले। मैना जिले के लगे। तो माने सारुल पूजा में आए के माने किरको लागत है? हमको तो भाले लागत है, हम एकदम मजा। मजा ना? बढ़िया लागत है देख के। यहाँ आगे दिन आरो कर रहना ना? हां कर रे, इटा लगे 2 साल लग। 2 साल ना? মই নাই জানো, মই আজি প্রথম I. তো সারুল পূজা মানে করেক লাগি না নাই? লাগে লাগে করেক লাগে, করেক লাগে। জাতি তো करके लगी ना है लगी कल्चर लगे ना। हां अंदर आदिवासी के कल्चर लगे मुंडा उरंग के भाल लगत है देख के। ठीक है, तो बहुत बहुत धन्यवाद। तो हमने के सामने आए हमने के शुक्रा की टाइटल तो माने शुक्रा दादे रे यहाँ करम पूजा पाए थे ऑफिशियली मके इधरे हकाए रहन। तो सारुल पूजा माने वर्क के बारे में माने कौन से सोचते हैं? আমি আগে বছর भी कह रही माने थोड़ा छोटो से कह रही है বছর, তো এইবার আমি सोचली के অলপ ভাল से करबै और অলপ ভালে হলে और देख के मजा लगाते माने दुरिया दुरिया से आलो गিলা भी आए। तो তো সুব্রতাকে মানে বুঝবে সারুল পূজা মানে করে কি কম ভাল लागत है ना नहीं लागत? बहुत ভাল लागत है, बहुत ভাল लागत है। तो ठीक है सुब्रता के हमने दिखे से बहुत बहुत धन्यवाद पूछली माने जे सारुल पूजा में आके की अनुभव करथन बा किरकन लागत है। तो रौर सब मन भी हमनी के चैनल के विजिट करबा मान कर आवाज़ के और माने रौर सब मन सपोर्ट करबा हमनी के आदिवासी चैनल के जे हमनी रौर सब मन कर भी गाँव के सामने बा हम रौर सब मन के गाँव में भी हर कोनो प्रोग्राम गिला पतले हमनी के हकाबा हमनी रौर मन के बीच में आबे हम।